मूंखे त तूं ॾाढो ॾुखायल थो लॻी। मूंखे कंहिं न ॾुखायो आहे मौलवी साहब। मूं पंहिंजे पेर ते पाण कुहाड़ो ॾिनो आहे। मां वॾो गुनाहगार आहियां मौलवी साहब, वॾो गुनाहगार आहियां। का ॻाल्हि न आहे जवान, जेकॾहिं तोखे अलाह ऐं अलाह जो घर यादि अची वियो आहे त रब पाक सभिनी खे बख़्शण वारो आहे। पर तूं ॿुधाए त ॻाल्हि छा आहे? मौलवी साहब, मां हिकु बदनाम धाड़े रहिया। पुलिस मुंहिंजे पोयां आहे, मूंखे पनाह घुर्जे। न नौजवान न, हाड़े लाइ लुटेरे खे हिते हरगिज़ जॻह कान मिलंदी। मूं सम्झो त तूं तौबा ताइब थी अल्लाह जे घर आयो आहीं, पर तूं त पुलिस जे ख़ौफ़ खां ऐं ॿधिजण जे डप खां मस्जिद में आयो आहीं। वञ हितां हलियो वञ। न जवान न, उथी ऐं हितां हलियो वञ, हलियो वञ। करीम बख्श, तो हिकु गुनाहगार खे ख़ुदा जे घर मां कढियो आहे। जेकॾहिं वरी हू ॾोहारी बणिजी वञे, वरी कंहिंजा घर तबाह करे या वरी ख़ुदकशी करे छॾे त उनजो खून तुंहिंजे मथां हूंदो, उनजो खून तुंहिंजे मथां हूंदो। ओ जवान, बी ते बी जवान। बी जवान बी। मां भुलिजी वियोसि त ख़ुदा जी रहमत खां मायूस थियण बि गुनाह आहे। जे माण्हू सची दिलि सां तौबा करे त रब साईं ज़रूरु हुनखे माफ़ कंदो आहे। मौलवी साहब, पर वाइदो कर पुट त अॼु खां पोइ कंहिंसां न विढ़ंदे। मां वाइदो थो कयां मौलवी साहब त अॼु ॾींहं खां पोइ कंहिं ते बि हथु न खणंदो। पुट रब तुंहिंजी हिफ़ाज़त कंदो ऐं तुंहिंजे दिलि जूं मुरादूं सभु पूरियूं थींदियूं। आमीन मौलवी साहब, आमीन। मां टोटा करे छॾींदमि। ओहो, असां ग़रीबनि जा त तूं रोज़ टोटा रोज़। छा ॻाल्हि आहे, तूं रोज़ अमीर ग़रीब जो मेणो ॾींदो आहीं? मां ताना कोन थो ॾियां, पर नगमा मां उन्हनि अमीरनि जी ॻाल्हि थो कयां जेके ग़रीबनि जी कमाईअ ते नांग बणिजी वेठा आहिनि, नांग बणिजी। सभु अमीर हिकु जहिड़ा न हूंदा आहिनि। हुननि जे दिलि में बि प्यार हूंदो आहे, उन्हनि जे सीने में बि दिलि हूंदो आहे। मां त अॼु ताईं कंहिं अमीर खे कंहिं ग़रीब सां प्यार कंदे न आहिनि ॾिठो। जेके पैसे वारा आहिनि उहे प्यार खे बि पैसे में तोड़ींदा आहिनि। प्यार के दौलत में तोड़न वारा मुंहिंजे साम्हूं अचण टोटा करे छॾिया। तूं बि अमीर पीउ जी धीउ आहीं, किथे ईअं त न थींदो त मूं ग़रीब खे, मिसकीन खे, अबोज खे पंहिंजे प्यार में फासाए ऐं धोखो ॾेई वञे। तूं छा थो चवें? मूंखे आज़माईंदे ख़बर पइजी वेंदी। मूंखे पंहिंजी जान खां वधीक प्यारो आहीं। चङो भला हिन जो को सबूत त ॾे न, थोरो उते त अच।
अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। पुट पंहिंजी मां खे तूं मोकिल त शादी जी तयारी कई। हाँ मासी, मां खे जल्दी मोकिलींदुसि। हा बा, जल्दी थी वञे शादी त सुठो आहे। असांखे ॻोठ में मज़ो कोन थो अचे, वरी असां वञी शहर में रहूं। अबा, मां थी चाहियां त नगमा जी शादी तुंहिंजी शादी ॻोठ में थिए, पोइ असां वापसि शहर वञूं। हाँ मासी, ईअं ई थींदो। चङो बा, मां हलां पई। मासी ईअं कीअं थींदो? हलूं था घर, का चांहि का पाणी का मानी। न न वाह, अहिड़ी का ॻाल्हि कोन्हे, पंहिंजो घर आहे, वरी ॿिए वारे ईंदासीं। हाणे मूंखे जी तव्हां मजेरा साईं, तोखे मुबारक हुजे। रब साईं तोखे नई ज़िंदगी ॾिनी आहे। ओए मूंखे मौत बि नथो मारे सघे। मां संवल खे अॻु में मारे धरती में दफ़न करे पोइ मरदुसि। हाणे ॿुध, न्याज़ वारनि खे होशियार करे छॾ। सांवल भेण जी ॻाल्हि कॾहिं बि न भुलिबो। सांवल पंहिंजी जान तरी ते रखे ज़रूर ईंदो, पर मोटी न वञे। हुन जो लाश हिन हवेली में दफ़न थियणु घुरिजे। वॾेरा साईं, तूं फिक्र ई न कर, जी चवंदे ईअं ई थींदो। वॾेरा साईं, हाजन जे पुट जी सुगरा सां बि शादी थी। छा चई? ईअं कॾहिं नथो थी सघे। सुगरा मुंहिंजी आहे ऐं मुंहिंजी थी रहंदी। जो चांहि पियो, ताज़ो खीर अची वियो आहे। वो कासू, वो खीर ताज़ो अची वियो अथई। अॼु मज़ो ईंदो, ग्राहक ई ताज़ो थींदो। हाय सदको वञे, अॼु त ॾाढो वणी वियो मुआ चमड़ा। हाय दिल ख़ुशि करे छॾी मुंहिंजी बुढ़ाणी इहा ॻाल्हि करे। अॼु अहिड़ी ॻाल्हि कई थी, दिल ख़ुशि थी वियो। ख़बर अथई, मुंहिंजी ज़ाल बि कॾहिं मूंखे ईअं कोन चवंदी आहे जीअं तो मूंखे चयो आहे। ॾाढो मां ख़ुशि थी वियो आहियां। हाय हाय, एॾो त सुठो थो लॻी, दिलि थो चवे त आउं तोखे पाण सां वठी हलां। अरे बिजली, पाण सां गॾु न वठी हल, हिते रह त मां तुंहिंजी ख़िदमत कयां। हाय हाय, मुआ बुंड कहिड़ी ख़िदमत कंदे? अरे वाह, त असां छा ॿुधाए, मौक़ो ॾे त ख़बर पवंदी। हे मुआ, पहिरीं कहिड़ो मुंहिंजी दिलि ते टांडो पियो आहे, जंहिंखे विसाए मुंहिंजी दिलि खे ठारींदे उहा हौले मुहांडा। अरे छॾ बहाननि खे, घणो ई तड़पायो अथई, हाणे को रहम कर मुंहिंजे मथां। हाय आशिक, मूंखे तुंहिंजी क़दर आहे, पर आउं मजबूर आहियां। मुंहिंजो पिनण ते गुज़र आहे। अगर मां इश्क में पइजी वेंदुसि न, मां त बुख मरी वेंदुसि। अरे बुख मरनि तुंहिंजा दुश्मन, छो बुख मरंदी आहे? मां जेको कमाईंदुसि न, सभु तुंहिंजे हवाले करे छॾींदुसि। हा, नूर मिठे जो कसम आहे। हा हाय मुआ, सभु कुझु मुंहिंजे हवाले करे छॾींदे? अरे बिजली, सच थो चवां, सभु कुझु तुंहिंजे हवाले। हा मारिया, आस्ते ॻाल्हाए, किथे लाहौती अब्दुल करीम ना ॿुधी वठे। वञे न ॿिन्हिनि ते चढ़ी करे न इश्क खे डामाडोल। तूं त मुंहिंजो मजनू आहीं, ईअं सम्झ अॼु खां पोइ मां तुंहिंजी लैला आहियां। पर मुआ ॿुधी छॾ गांगट, जे मूं सां दगा कई अथई न, पोइ पंहिंजो हशर ॾिसी वठजांइ। हा अरे मुंहिंजी नानका ताई, इहो कॾहिं सोचजाम न त मां तोखे धोखो ॾींदुसि। मां सॼी ज़िंदगी तोखे लिखी ॾींदुसि पंहिंजी। हा हाय मुआ ॾाढ़ी, हाणे मां हलां थी। अरे जानी, मुंहिंजा यार, थोरो मूं वटि वेह त सही, को मज़ो त अचे। सदको वञां, हाणे आउं वञां थी, वरी पोइ ईंदीसां। अरे दिल ख़ुशि करे छॾी, पोइ ईंदी, हिकु ठुमको ॾेखार। वञां थी। अॼु राति निंड वाह ईंदी। अजन मूं तोखे इन लाइ घुरायो, सुगरा निसार जी भेण न, पर सांवल धारेल जी भेण आहे। इन जो मतिलब त निसार उहा छोकिरी पंहिंजी भेण ॼाणाए मूंसां धोखो कयो आहे। निसार जी इहा छोकिरी कुझु बि नथी लॻे, ईअं ई घर में विहारे वेठो अथसि। जीअं छोकिरीअ जो भाउ धाड़ेलो हूंदो, उहा छोकिरी कहिड़ी सुरीली हूंदी। इहो सम्झ त इहो तोखे असां ॿुधाए तो ते वॾो एहसान कयो आहे, न त सॼी ज़िंदगी ज़िलत जी पियो गुज़ारी हा। रोज़ पुलिस दर ते हुजे हा। तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां मूंखे बदनामी जे हिकु वॾे दाव खां बचाए छॾियो। मां अॼु इहा मंगणी तोड़े थो छॾियां। खुश
खुश त तॾहिं थींदुमि जॾहिं तूं मूंसां वेहंदीअ पोइ डबल ख़ुशि। ए हिकु पोइ हिकिड़ी ॻाल्हि हुजे मां तोसां गॾु वेहां ज़रूर वेहां। हा कहिड़ी ॻाल्हि हुजे या ख़ुशि चा अहिड़ो ख़ुशि पियो थी जो ख़ुशि थियां। ए हिकु पोइ ॿुधा न कि मां तोखे कीअं ख़ुशि करां। ॾिस हाणे तूं रोज़ मूं ॾे ईंदी कर इन जेको आहे जो रूसी ट्रैक्टर नूरे ॾे न वेंदी कर। ए हिकु नूरे ॾे वञा त तोखे छा थींदो हुजे। मूंखे साड़ अची वेंदो आहे ऐं मूंखे गैरत अची वेंदी आहे किथे ईअं न थिए जो मां नूरे जो असुलु साह ई कढी छॾियां। ए हिकु तूं हुनजो साह कढी। हा छो साह कढंदो हुजी नूरो पिणे जे घरां खाईंदो हुजे। न न तूं नाराज़ न थी पर इहो ॿुधाए तूं नूरे मोटे खां चिड़े छो थी। ए हिकु छो न चिड़ा कि नूरो त मुंहिंजे प्यार मोहब्बत वारो हुजे कि मुंहिंजी दिलि जो मालिक हुजे कि मां हुन सां प्यार करां। अच्छा लोमड़ी माल खाई मुंहिंजो इश्क वरी इन नूरे सां मूंसां धोखो। हाँ ए हिकु सफ़ा शर्म न हुजे तोखे कि तुंहिंजी अख में दिलि न हुजे कि हिकु रुगा लुकड़ी ना खांबा पड़ी था कि मुंहिंजो इश्क बिस्क तोसां न हुजे मुंहिंजो इश्क नूरे सां हुजे नूरे सां। ए हिकु ॾिखां वठी तुंहिंजे दुकान में सामान वठण कोन अचां। ए हिकु सिकल ॾिस ॼण बात खे छाट लगी हुजे वॾो इश्क करण वारो। ए हिकु माण्हू जी हालत ॾिस ए परे हटे ए हजलील माण्हू। शुक्रा हाँ डॉक्टर साहब तू ठीक तो चई कि जालिम इंसान हिन जे जिंदगी में बाहि ॿारे ॾिनी आहे। हाजन पंहिंजे पुट जो रिश्तो पको करे पोइ मुंडी ऐं कपड़ा मोटाए वतई। पर अॼु ईअं छो करें कंहिं ज़ालिम इंसान हुन जे कन में फूकई आहे त हीअ निसार जी न पर सावल धाड़ेल जी भेण आहे। बस डॉक्टर साहब बदमाश भाइरनि जी सज़ा कॾहिं कॾहिं बेगुनाह भेनरुनि खे भोगणी पवंदी आहे। रब कंहिं बदनसीब भेण जे भाउ खे अहिड़ो दाग न लॻाए जंहिंखे भेनरुनि जा ॻोढ़ा बि धोई न सघनि। डॉक्टर साहब अचो। माफ़ कजो मूं तव्हांखे सुञातो कोन तव्हांखे कंहिंसां मिलियो साईं हाजन सां मिलियो। हाजन सां हाजन त मां ई आहियां। वियो वियो हा दादी अहवाल कीअं अचणु थियो। साईं मां तव्हां वटि सवाली बणिजी आयो आहियां ऐं मूंखे उमेद आहे त मां तव्हांजे दर तां ख़ाली हथ कोन ईंदुसि। मूं सम्झो कोन ॻाल्हि खोले कर जवान। ॻाल्हि वॾी ऐं मुंहुं नंढो आहे पर जवाबु ॾियण खां पहिरियां इहो सोचिजो त ही कंहिंजे ज़िंदगी ऐं मौत जो मसइलो आहे। तूं फिक्र न कर जवान। छा ॻाल्हि आहे ॿुधाए मां तोखे मायूस कोन कंदुसि। तव्हां पंहिंजे पुट जो रिश्तो छो टोड़ियो आहे। हा जवान जेकॾहिं मूंखे उनजी असलियत जी ख़बर हुजे हा त मां उनजे वेझो ई न वञा हा। ईअं न चओ हू तमामु नेक ऐं शरीफ़ माण्हू आहे। जेकॾहिं तव्हां इनकार कयो
त हूअ मासूम मरी वेंदी। ही ॾिस मां टोपी लाहे तुंहिंजे पेरनि में थो रखां, ख़ुदा जे वास्ते रिश्ते वठण खां इनकार न कर। मूंखे गुनाहगार न कर। पर मां इहो न समझी सघियुसि त उन्हनि जी एॾी वकालत करण वारो तूं केरु आहीं? इहो न पुछ। कमाल आहे त पोइ तूं उन्हनि लाइ एॾो परेशान छो आहीं? तुंहिंजे लाइ इहो ई काफ़ी आहे हाजन त अॼु तुंहिंजे पेरनि में उनजी पग पई हुई जंहिंजो नालो ॿुधी धरती ऐं अंबर ॾकी वेंदा हुआ। छा मतिलब? मतलब इहो त कॾहिं कॾहिं भेनरुनि जा घर वसाइण लाइ भाइरनि जूं पगूं त छा पर उन्हनि जा कंध बि लही वेंदा आहिनि। किथे तूं? हा, मां ई उहो बदनसीब सांवल आहियां, सांवल धाड़े। पर सांवल धाड़ेल मरी चुको आहे। सांवल धाड़ेल तुंहिंजी इहा मजाल जो तूं हली हेसि तयार वहीं अरे उठी अदा हजन अदा मां चवां थो टरे तां निकिरी वञे था हल। अदा ईअं न कर, अदा हजन ईअं न कर। अदा हजन अदा हजन अदा टरे तां। حي على الفلاح حي على السلام الله أكبر الله أكبر لا إله إلا الله। मुंहिंजा मालिक साईं तुंहिंजे हुक्मनि खां मुंहुं मोड़ियो हो ऐं कंडा मुंहिंजी भेण जे रस्तनि ते फिरिया आहिनि। गुनाहनि जी चोटीअ ते मां चढ़ियोसि मुंहिंजा परवरदिगार ऐं दोज़ख जी बाहि में मुंहिंजी भेण सड़ी रही आहे। ॾोह मूं कया हुआ ऐं सज़ा मुंहिंजे भेण खे मिली रही आहे। इहो कहिड़ो तुंहिंजो इंसाफ़ आहे मुंहिंजा मालिक? तूं त वॾो आदिल ऐं मुनसिफ़ आहीं, तूं रहीम ऐं करीम आहीं मुंहिंजा परवरदिगार। तोखे कारी कमलीअ वारे जो वास्तो आहे मुंहिंजा परवरदिगार। मुंहिंजूं ख़ताऊं बख़्श कर। मुंहिंजी बेकसूर भेण ते पंहिंजो रहम कर मुंहिंजा मालिक, पंहिंजो रहम कर। मूंखे गुनाहनि जे गंद मां कढी पंहिंजे दर ते अची केरायो अथई मुंहिंजा मालिक, पंहिंजे दर ते अची केरायो अथई। न त मूंखे हिन दुनिया मां घुराए मुंहिंजा मालिक। ही दुनिया वारा मूंखे अॼु बि सावल धाड़ेल था सम्झनि, सावल धाड़ेल था सम्झनि, सावल धाड़ेल था सम्झनि। सावल हाजन सावल मूंखे माफ़ कजांइ। वॾेरे जे चवण ते लॻी मां वॾो गुनाह करण लॻो हुउसि, पर अलाह साईं मूंखे बचाए वरितो। उथ सावल, उथ उथ उथ। मां हाणे तोखां ऐं निसार खां माफ़ी वठंदुसि। हाजन अदा हाजन, इहो रिश्तो ज़रूर थींदो, इहो रिश्तो ज़रूर थींदो। खा न पकोड़ा, तुंहिंजे लाइ त मूं घुराया आहिनि। आए आए धोखेबाज नागन खाधा। अरे तूं मुंहिंजो मतिलबु आहे त हाँ हाँ मां तुंहिंजी असलियत ॾिसण अची वई आहियां। अरे इहो छा पियो चवीं? है तुंहिंजो बंदोबस्त थी कयां। मां ॾंद भॼनी धोखेबाज ऐं तोखे कोन छॾींदीसांइ। हाय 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 राधा वारो कर, बचाए न बिजलीअ खां मूंखे। ए हिकु तो जहिड़े शैतान खे बचायां, ऐं हिकु तुंहिंजो भले इहो असर थिए न कि सॼे राज जहान खे ॾिस ॾीं। दी ते
ए के जी मां तोखे ना छॾा बेली खुदा जे वास्ते मूंखे बचायो न त ही त मूंखे मारे छंदा मूंखे छॾ त मोए मां हथ ठारिया ना छॾा मां बस तोखे राधा बस बस हुन खिला बस बस पितो हूंदो अहिड़ो कम वरी कोन कंदो ए के हिन खे पितो ना हुजे के हिन खे नक ना हुजे हिन जो नक लूसण जो हुजे जेतिरो वढ तेतिरो फुटे फकीर इंसान जो घणी थे हाणे इश्क कोन कंदो बस छॾेस बस ए के अॼु त तव्हां हिन ॾेढ जिन खे बचाए छॾियो हुजे पर केतिरा ॾींहं असां खां बचंदो ए के कॾहिं ना छॾो हिनखे ए के मूं तुंहिंजे करे पंहिंजी मंगणी टोड़े छॾी हुजे बागड़ी बिरादरी जा रिश्ता नाता ख़तम करे छॾा हुजनि तूं वती सॼी खदड़ा फासाईंदो ए के बुढ़ी मर ए के अहिड़ो बेवफासल कुत्तो बि ना हुजे मिरू मुहांडा इश्क करी निभाइण न ॼाणी ए हाय हाय अल्लाह को कंदिल आहे हल खदड़ी हल ए के शलक ना थी मरदे ए के पेट ते रत गड़ी निकरंदी ए के छेपर में चिचड़ चिमड़ंदी त शर्म ना हुजे तोखे गैरत ना हुजे के न्याणी बार सां ज़ुल्म करी ए के जुल्म ए शर्म ना अचे गैरत ना हुजे इश्क करी इश्क जे चक्कर में फकीर फसाई बागड़ी के डटा दींदो हुजी अरे त तू पाण डटे में फसी गई न फकीर हल पाण हलो तोखे असां ॾिसी रहो तोखे ना छॾो हां कमा बिरा दाव जा ए के दिली शर्म ना हुजे ए मां तव्हां चुप करे भी ना हां बात दो जे ला करे पेट ते रत गड़ी निकलदी है किन्नो थी मरदे है अच्छा ला तकरी हसा ला तकरी प्रेसियो माल रोज खाए पी वने हां वरी थोड़ो चिकनी नमाज़री भजे हल अम्मा तू भी का जोरा वरा सफा जोरा वरा छा सावल जो तावीज़ त चेबो त यो चोर तू है मुंहिंजा भा छा छा चई भेण त इहो सावल हुयो हाँ अदा इहो ई कर्मन मारियो हो जेके गुनाहन पंहिंजी भेण जो मुंहुं ॾेखारण जहिड़ो बि नहाए छॾियो नथी न रो तू न रो ओए छा थो चई हा वॾेरा आज न ॻाल्हि पकी करे छॾी आहे 14 तारीख़ ते ॼञ वठियो पियो हुजे अस्सलाम वालेकुम मौलवी साहब अॼु उहो ॾींहुं अची वियो आहे जंहिं ॾींहं जो मूं तोसां वाइदो कयो अॼु मुंहिंजी भेण जी ॼञ पई अचे ऐं अॼु उहो ॾींहुं आहे जंहिं ॾींहं लाइ मूं तव्हां सां वाइदो कयो मां पंहिंजी भेण जी रुख़सती कराए पंहिंजो पाण खे कानून जे हवाले करे छॾींदुसि हा पुट
रब साईं तोखे पंहिंजे कौल पूरे करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। आमीन सुम्मा आमीन। पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रख पुट, जेकॾहिं दुश्मन इज़त ऐं जान जो दुश्मन थिए त हुन सां विहणु बिल्कुलु जाइज़ आहे। हाँ मौली साहब, चङो मौली साहब। अल्लाह भाई, अल्लाह भाई, अल्लाह। तीर सावल हरी वींदे अच न बचंदे। तीर सावल तीर सावल अज तोखे न छॾींदासीं। ओए मूंखे अॼु न रोकियो। अॼु जे ॾींहं जो त मूं सॼी ज़िंदगी इंतज़ार कयो आहे। तोखे छॾे ॾियूं, तोखे छॾे ॾियूं। तोखे मारण लाइ त मूंखे पूरा 50,000 इनाम मिलिया आहे। पूरा 50,000। मुंहिंजो नालो नांग आहे, नांग आहे मुंहिंजो नालो। मां ॾंगींदो न आहियां, गिरकाए छॾींदो आहियां। ही ॾिसो, मां तव्हांखे हथ थो ॿधां, मूंखे वञणु ॾियो। अॼु मुंहिंजी भेण जी ॼञ पई अचे, अॼु हुन जी शादी आहे। सावल असां ॼञ सां बि निबिरी पवंदासीं, पर तोसां बि। ओए जे मूंखे मारणो अथव त रब जो वास्तो अथव, मुंहिंजो लाश मुंहिंजी भेण वटि पुॼाए ॾियो, न त भेनरूं पंहिंजे भाइरनि ते एतबार करणु छॾे ॾींदियूं। अॼु तोखे ज़िंदा न छॾींदासीं। सावल अॼु असां तोखे ख़तमु करे छॾींदासीं। जेकॾहिं दुश्मन इज़त ऐं जान जो दुश्मन थिए त हुन सां विहणु बिल्कुलु जाइज़ आहे। सावल मरी वेंदे। हथियार मां तूं कढ, खबरदार जो अॻिते वधायो, न त गोली हणी मारे छॾींदोसांव। आज मरी हुए
मां आदि को मोकला छो मां बाहर न तो छने दे तोखे तो खबर आ बाहर अड़ी मां न हुंदुस न संभाल न कंदुस न सजो गोश्त खणी वेंदा ठीक है हां तू अंदर संभाल मां बाहर शादी न थींदी तू शादी रोकण वारो केर थींदो आई मां हिन ॻोठ जो वॾेरो आहियां मुंहिंजो फर्ज़ आहे चोर लुटेरनि जो ख्यालु रखणु ही छोकिरी कातिल जी भेण आहे इहा हिन ॻोठ मां कुंवार बणिजी न वेंदी हा ॻोठ वारो ही सांवल धाड़ेल जी भेण आहे सांवल धाड़ेल हिन सां अञा लिकी लिकी मिलंदो आहे ज़बान खे लगाम ॾे वॾेरा हीअ छोकिरी सांवल धाड़ेल जी भेण आहे या निसार जी पर हींअर ही मुंहिंजी लॼ आहे ऐं मूं खुदा जे घर में बि वाइदो कयो हो ही मुंहिंजे पुट जी कुंवार बणिजी ऐं इहो वाइदो मां ज़रूर पूरो कंदुसि ज़रूर बस कर तू बि एतिरो ॾोहारी आहीं जेतिरो सांवल धाड़ेल ॾोहारी आहे मां चवां थो ही शादी न थींदी इहा शादी ज़रूर थींदी वॾेरा जिन भेनरुनि जा ॿाहिरि जीअरा हुजनि उन्हनि जी शादीअ खे मौत बि नथो टारे सघे सांवल धाड़ेल हा सांवल धाड़ेल मूं ते यकीन कयो ॻोठा वारो मूं ते ज़ुल्म करण वारो ही वॾेरो शामीर अथव मूंखे नेकीअ जे रस्ते तां हटाए गुनाहनि जे दुलदुल में धकेलण वारो ही वॾेरो शामीर अथव न ख़बर न आहे त कहिड़ा कहिड़ा मूंखां गुनाह कराया कहिड़ा कहिड़ा मूंखां ग़लति कम कराया ॻोठ वारो हिन मूंखां अहिड़ा गुनाह कराया आहिनि जो मां अॼु ॾींहं ताईं माण्हुनि खां मुंहुं लिकाईंदो थो वठां हिन हिकु शरीफ़ इंसान खे ख़तम करे सांवल धाड़ेल खे पैदा कयो आहे वॾेरा सुठो थी त बाज़ अची वञ न त रब जो कसम
तव्हांजी भेण जो घर वसाइण लाइ मूंखे मौत सां वेहणो पियो तॾहिं हम पोइते न हटंदुसि। ॾिसो छा था, वठो हिनखे। बरम साहब तव्हां घर के फ्री भी हो, असां अंदर था वञूं। अच्छा ठीक है। अम्मा अदे निसार के छन्ने मां पुलिस बधी हुई। अदा अदा मुझा भा अदा अदा तो अपने केड़ो हाल करे छड़ियो अदा। अञा त मां ज़िंदा आहियां पर जेकॾहिं मरी वञा हा तॾहिं बि खुदा जो कसम मुंहिंजो लाश तुंहिंजे शादीअ में ज़रूर पहुचे। भेण सदके वञे मुंहिंजा भा। रो न मुंहिंजी भेण, अॼु तुंहिंजे साम्हूं सांवल धाड़ेल न पर तुंहिंजो भाउ सांवल बीठो आहे। अदा अदा तो खांदे रत दो है। भेण जी शादी थे ही रत पियो वहंदो। खबरदार सांवर, पंहिंजे पाण खे गिरफ़्तार समझ। भॼण जी कोशिश न करे त गोलियां ॾिसंदुसि साईं। तूं हल मुंहिंजी भेण, तूं होॾे हल। भॼण जी कोशिश न करे हथ कयो नी। हिन ॾींहं लाइ त भॼंदो पिए वटि सूबेदार। हाणे मां भॼी केॾांहुं भॼंदुसि। ख़ुदा जो कसम जेकॾहिं अॼु तव्हां न अचो हा त मां पाण हली तव्हां वटि थाणे ते अचां।
साहब तव्हां पंहिंजो फर्ज़ पूरो कयो हाणे मूंखे थोरी मोहलत ॾियो त मां पंहिंजो फर्ज़ पूरो कयां मां पंहिंजी भेण खे लाऊं लहरायां ऐं हुनखे रुख़सत करे वठां ठीकु आहे वठी ईंसि अदा अदा न रो मुंहिंजी भेण न रो मासी मुंहिंजी भेण खे सहज ते विहारियो कीअं मां बे हदी वेहो ॻायो मुंहिंजी भेण जी शादी आहे सेरा चओ मुंहिंजी मां दुआ कजांसि बच्चा तू फिक्र न कर मुंहिंजी धीअ ख़ुशि रहंदी मुंहिंजी हिन यतीम ऐं लावारस भेण जी पारत थी यार फिक्र न कर बात आज न मुंहिंजी भेण जी पारत थी यार हिन जो हिन दुनिया में केर बि कोन्हे